हमला ई भइल एक जनी बाड़ी जितेंद्र बा उहे जितेंद्र बा ईटा धइली त ई बोलनी त ई फोन करके बोलावली त दाब गणासी एथी दली लाठी त मारामारी भइल सब चलावलो दाब से फारसा से काट दिहलो उनका के मुड़ी पर हम के नामे चाही पूरा हमार खर्चा चाही केकर खेत मतलब उन्हीं के धर्मसी शरण के खेत बापूले पर हमरा लइकन के नामे चाही हां नामे लिखवा दीजन सरकार से आग्रह करी का कहे मुआ सरकार ते हम के खेत चाही हमरा लइकन के नामे आ जिंदगी भर हमके खर्चा चाही हमके नौकरी चाही सरकारी लइकन के सर भैया अकेले पे थे 3 आदमी थे गणासी फारसा लेकर आ रहे थे हम भैया के चेक कर रहे थे तो हमको गणासी से मार दिया भाला से चाकू से हाँ जैसे जैसे बोले बोलो वैसे बोले बोलो ईटा चला के कि यही हथियार से वार कइल गेल बाटे हुआ लोग के यही छुरी चाकू फारसा सबसे यही गांसी से वार भइल बा देख सकत नहीं रहुआ हम चाहेम कि रहुआ कैमरामैन से जूम करके दिखाई यही गांसी से वार भइल बाटे हुआ सरकार से रहुआ चैनल के माध्यम से कम कोनो तमकुही टाउन एरिया भइल बा फाजिलनगर टाउन एरिया भइल बा कोनो टाउन एरिया में विदेश के मेहरारू के औरत के ओकरा के संविदा पर नौकरी दे दिया जा लेकिन एगो संविदा पर रखवा दिया जा कहीं ना कहीं से प्रशासन के तो हम नहीं कहे ये आपसी झगड़ा जो रंजिश में जन जमीनी विवाद में जन हत्या के लिए बहुत घृणित काम बा इनका लोग सख्त कानून से हमारा निवेदन भी बा कि लोग सख्त कानून के तहत इनका लोग के सजा मिले। एसडीएम साहब आए थे सीओ साहब आयल भाई 2-3 गो थानो भी आए रहा अब लाश फंकवाओ खातिर प्रेशर बनावल प्रशासन अब अपना स्तर से सांत्वना दहले बा अब काल के बाद वो परिवार के संगे कितना संवेदना बा। बीरेश मर गए बड़े बीरेश के ये जमीन पर सरकार के हमार कहा भी बा कि रूम बनवा दे अपना बाल बच्चा के लेके जमीन पर रही है हमारा पास शक्ति नहीं है झोपड़ी भी हम धर सके हाई पर लेके मकान बनवाई।